रे, गली गांव म रेंगथे मटका के, टूरी कर्फ्यू लगा दिही का रे, गली गांव म रेंगथे मटका के। जी हाँ संगवारी हो, आप मन बर लेके लाए हंव बहुत सुपर डुपर हिट सॉन्ग, टूरी कर्फ्यू लगा देही का रे, गांव गली म रेंगथे मटका के। संगवारी हो, आप मन के मांग रहिस हे कि भैया कुछ चटपटी गीत लातेव करके, तो आप मन बर लेके आए हंव ये गीत। एखर ले पहिली संगवारी मन से मोर अनुरोध हे कि जतेक झन ये वीडियो ला देखत होहू अउ कोई नवा होहू देखइया, त हमर चैनल ला लाइक, कमेंट, सब्सक्राइब अउ हमर चैनल के वीडियो अगर आप मन ला अच्छा लगत होही, त शेयर करे बर झन भूलहू। त चलव, आज के वीडियो चालू करथन संगवारी हो। जइसे कि आप मन ला दिखत होही, सुपरहिट छत्तीसगढ़ी गीत मैं धनेश साहू आप मन बर लेके आए हंव। एखर मुखड़ा हे, टूरी कर्फ्यू लगा दिही का रे, गांव गली म रेंगथे मटका के। ऊंचा हील के सैंडल पहिरे, चश्मा लगा के, टूरी कर्फ्यू लगा दिही का रे, गांव गली म मटकाथे। एक आप मन ला बतात हंव, ये गाना अभी अभी सेल होइस हे, फिर भी मैं ये गीत ला अपलोड करत हंव ताकि आप तक पहुंच सके ये गीत। ऐसे करके एक भाई हे, ओखर नाव याद नहीं आथे, अभी कॉल कर रहिस हवय, मैं भूल गया ओखर नाव ला। तो भाई ये गीत ला रखिस हे अउ आप मन के बीच ये गीत ला मैं लेके आए हंव। ये गीत कहे जाए एक छत्तीसगढ़ी चटपटी गीत कहिथे नहीं, मसालेदार, ये टाइप के गीत हे। ये डीजे म बजही, अइसने गीत मन छट्ठी हे, बर बिहाव हे, अउ कोई भी खुशी के माहौल म ये सब चीज ल, ये वाले गीत ल लगा के आदमी डांस करे जा सकथे। तो चलो, आज के वीडियो चालू करथन। देखा, मुखड़ा का हे एखर, आप मन ल बतात हंव। मुखड़ा हे, टूरी कर्फ्यू लगा देही का रे, गांव गली म रेंगथे मटका के, ऊंचा हील के सैंडल पहिरे, चश्मा लगा के। मतलब, एक लड़का हे, लड़का ग्रुप भी बना सकत हो, लड़का ग्रुप हे, अउ एक दूसरे से कहत हे कि टूरी ना, मतलब, गांव म कर्फ्यू लगा दिही, मतलब, कर्फ्यू लगा दिही, मतलब, ये टूरी चक्कर म गांव वाले मन ना टूरी ल देख के बउरा गे हे, सीधे बात। लइका हो, चाहे जवान हो, चाहे बुढ़वा हो, सबके मति बउरा गे हे। मतलब, अतका खूबसूरत हे लड़की ह। वही ल, अउ ये लड़की ह 16-17 साल के हे, 18 साल के हे, है ना, बीच हे लगभग। अउ ल देख के टूरा मन एक दूसर झगरा होथे कि मतलब देखत हे तब झपाए परत हे, है ना। तिही मैटर म गीत बने हे। अउ एखर अंतरा हे, नागिन कस चाल एखर, फूले फूले गाल, चिक्कन चिक्कन टूरी के होंठ लाले लाल। घेरी बेरी टूरा मन ला देखे मुस्का के। ये हे, काबर देख, आप मन ला बोले रहे हंव, अउ बताथंव भी कि गीत एक कहानी तैयार करो पहली, ओखर बाद बनाओ। ऐसे कि ऐसे हम तैयार, देखो, पहली ये बोलत हे, ओखर बाद शब्द ढूंढे वाले बात होथे, तब फिर एकरे से रिलेटेड देखो हम शब्द डाले हे। काबर एखर जे रूप के हे, व्याख्या करे गे हे यहाँ। लड़की के ओखर खूबसूरती ल बताए गे हे कि का हे, नागिन कस ओखर चाल हे, फूले फूले गाल हे, चिक्कन चिक्कन टूरी के होंठ लाल हे। वही ला ये शब्द म पिरोए गे हे अउ सुर म ढाले गे हे। त आवा एखर डमी सुनथन। मुखड़ा, एला चढ़ कही कि घोर कही या टेक कही एला, है ना? ओखर बर अंतरा, ये बीच म देखो, पहली मुखड़ा, ओखर ये टेक हे, ओखर बीच म ना म्यूजिक बजथे, है ना? म्यूजिक हे मेरन, म्यूजिक, ओखर बाद अंतरा आथे, ठीक है? अंतरा के बाद, गाए के बाद एक बार ये पूरा गा लिही, ओखर फिर यहाँ म्यूजिक बजही, ओखर बाद फिर एला गाए के बाद ये चढ़ लगाना है, चढ़ के बाद फिर म्यूजिक आही, फिर दूसरा अंतरा आही, ऐसे मतलब लाइन टू लाइन चलत रही। तो आवा एखर डमी सुनाथन आप मन ला। अब कैसे लगही ये गीत, कमेंट करके जरूर बताहा। चलो, आप मन ला एक डमी सुनाथन। एकर सुर हे। ए टूरी कर्फ्यू लगा दिही का रे, गाँव गली म रेंगथे मटका के। टूरी कर्फ्यू लगा दिही का रे, गाँव गली म रेंगथे मटका के। ऊंचा हील के सैंडल पहिरे चश्मा लगा के, अरे अरे ऊंचा हील के सैंडल पहिरे चश्मा लगा के। टूरी कर्फ्यू लगा दिही का रे, गाँव गली म रेंगथे मटका के। टूरी कर्फ्यू लगा दिही का रे, गाँव गली म रेंगथे मटका के। एकर बाद म्यूजिक, अउ म्यूजिक के बाद अंतरा हे, त आवा अंतरा के सुर ल सुनथन का हे। नागिन कस चाल एकर फूले फूले गाल, चिकन चिकन टूरी के होंठ लाले लाल। म्यूजिक बजही, ओखर बाद फेर हे। नागिन कस चाल एकर फूले फूले गाल, चिकन चिकन टूरी के होंठ लाले लाल। ये, ओखर बाद ये टेक हे। घेरी बेरी टूरा मन ला देखे मुस्का के, अरे अरे घेरी बेरी टूरा मन ला देखे मुस्का के। फेर मुखड़ा गाना हे। टूरी कर्फ्यू लगा दिही का रे, गाँव गली म रेंगथे मटका के। टूरी कर्फ्यू लगा दिही का रे, गाँव गली म रेंगथे मटका के। संगवारी हो, मैं गीत के डमी ला आप मन ला सुनाए हंव। कमेंट करके बताहू कि कौन सा लय, कौन सा ताल के गीत हे। आप मन मोला बताहू कमेंट बॉक्स में कि डिस्को ए, लग्गी ए, उड़िया ए, दादरा ए, कहरवा ए। काबर आप मन ला जानकारी भी होना चाही कि गीत कौन सुर के, कइसे गा सकत हे ना, ताल ला जानना भी जरूरी हे। कहीं कहीं अइसे देखे ल मिलथे, कलाकार मन गाथे अच्छा, अउ जइसे मंच म गीत गाना हे, जइसे दूसर के मंच म, खैर अपन के मंच हे त तो जानत हे गीत गाना हे त बजही मन, लेकिन दूसर के मंच म कहीं गे हस, पब्लिक डिमांड कर दिस तोर, भैया एक गीत सुना देते अइसे। त सबले पहिली तो जेन वाद्य वाले कलाकार हे, संगीतकार हे, ओला बताय ल परही कि कौन से स्केल म गात हस अउ कौन से ताल म गीत गाबे, ओ हिसाब से संगीतकार मन म्यूजिक बजाही, त फिर गा सकत हस, है ना। ये सब चीज वीडियो, कहरवा ताल, लग्गी, डिस्को, स्केल, ये सब का ए, काला किथे, ये सब के वीडियो बहुत जल्द आप मन के बीच मैं लाहूँ। त आज के वीडियो यहीं तक बनाबो। एखर ले पहिली आप मन मोर चैनल म देखे हो कि गीत कइसे बनाया जा सकत हे, ये सब चीज देख लहू। त एक बार मैं आप मन से अउ अनुरोध करथंव, अगर मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, त हमर ये चैनल सीजी सॉन्ग लिरिक्स ला सब्सक्राइब करव, लाइक करव, कमेंट करव, अउ हमर चैनल ला शेयर करव, अउ साथे साथ जेन घंटी के निशान दिखत होही, ओला जरूर दबा दो, ताकि अइसने नवा नवा वीडियो आप तक सबले पहिली पहुंच सके। त अंत म जय जोहार, जय कलाकार, जय छत्तीसगढ़।